हमके डर लागता। इमे रहता तो अच्छा रहित। नियति के खेल भी गजबे होला। काहे हर कलाकार के जीवन में एगो परीक्षा के दौर आवेला। काहे हमू अग्नि परीक्षा के तो पार क गइल रहनी, लेकिन जोगा के गवावे के पड़ा। जोगा प्रवाह पावित स्थले करे वलम विलंबिता भुजंग तुंड मालिकम चकार चंड तांडवम तनोतुला शिवा शिवम करे वलम विलंबिता भुजंग तुंड मालिकम टमट्टमट्टमट्टमन्निनाद वर्तवर्मयं चकार चंड तांडवम तनोतुला शिवा शिवम। दर्शन आज हमके डर लागता। दर्शन देखा अपने आप के कबो माफ ना कर सकेनी। जोगा के आखिरी बात बार बार हमके याद आवत रहे। जोगा के बिना ये जीवन कैसे बीती, कैसे। लेकिन जात जवात जोगा हमरे खातिर एगो उम्मीद के किरण छोड़ गई रहली। उहे उम्मीद हमार जियले के कारण बन गई। समय के साथ चंदा बिटिया भी बड़ हो गई। जोगा के छोड़ के चंदा के रहते जीवन में कोनो कमी ना बुझात रहे। भगवान के दया से खुशी वापस आ गई रहे। समय बदलला के साथ हमार नाच गाना भी कम होत गई और अगला पीढ़ी बदलला के साथ हमार पहचान भी बदलत गई। अब हम लोगन खाली एगो नाचे वाला नचनिया बन के रह गई रानी। बाबू बहुत देर हो गई बेटा। कहाँ देर भइल? इतना देर तो हो जाला। अरे तू ना समझ पाइबू, जब तू हमारी आंखी से दूर होलू तो हमार का होला। अरे माई अपने बच्चा के दूध पिया के बड़ा करेले। हम तो क्या अपन खून चरा के पोसले बानी। तो हर माई बन पैनी की ना ही तो तू जाना, लेकिन कोशिश भरपूर कैले हैं बेटा। ना बाबू ना, ऐसन मत कहा। तू हमके कबहू न लागे दिला कि माई का होले। अच्छा ठीक बा, ये छोड़, जा जाके तैयार हो जा। सूरज भान भाई के बेटी के बारात आवे वाला बा। रानी के? हाँ रानी के। जा तैयार हो जा। बाबू तू जा, हम न जाइब। लेकिन बेटा सूरज भान भाई हमनी के। बाबू तू जा, हमके ना ही अच्छा लागत कि बेटी अपन घर छोड़ के दूसरे के घरे जाई। लेकिन बेटा ये तो समाज बाबू के नियम तू बा। जिद ना करा, जा। अबे मैं तोहरो कोनो दोस्त नहीं खे।
बेटी के सहेजे वाली तो माई होले ना, तो हार माई तो बाबू तू जा।